गीता में हृदय पार्थ गीता में सर्वोत्तम गीता में ज्ञानमत्तुक्रम गीता में ज्ञानमभयम् ओम गीता में चोत्तमं स्थानं गीता में परमं पदं गीता में परमं गुह्यं गीता में परमं गुरु ओम गीता आश्रयहं तिष्ठामि गीता में परमं गृहं गीता ज्ञानं समाश्रित्य त्रिलोकीं पालयाम्यहम् ओम गीता विद्या ब्रह्मरूपं संशयम् अर्धमात्र हरा नित्यमनिर्वाच्य पदविकास ओम गीता नमानि वक्ष्यामि गुह्यानि शृणु पाण्डव कीर्तनात् सर्वपापानि विलयम्यन्ते तत्क्षणात् ओम गंगा गीता च सावित्री सीता सत्या पतिव्रता ब्रह्म बोले ब्रह्म विद्या त्रिसन्धा मुक्तिगेहिनी ओम अर्धमात्र चिदानन्दा भवग्नि भ्रान्तिनाशिनी वेदत्रये परानन्द अर्थ ज्ञान मंजरी ओम इत्यानि जपे नित्यं नरश्चलमानस ज्ञान सिद्धिं लभे नित्यं तत्पन्थे परमपदम् ओम श्रुत्वा गीतामर्थयुक्तं महात्म्यं शृणोति च तस्य पूर्णफलं लोके भवेत् सर्वसुखावहम् इति अथो श्रीगीतायामृतपाठं महात्म्यं वैष्णवीयतन्त्रानुसारे समाप्तम् जय गीता जय गीता यदक्षरं पदे भ्रष्टं मात्राहीनं सद्भवे पूर्णं भवतु तत्प्रसादः जनार्दन हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे ब्रह्मार्पणं ब्रह्म हविः ब्रह्माग्निं ब्रह्मणाहुतं ब्रह्म एव तन्मन्त्रं ब्रह्मकर्म समाधिना हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे চলুন সমবেত ভক্তমণ্ডলী হ্যালো এবার আমরা হ্যালো নাম সংকীর্তনের দিকে অগ্রসর হব হ্যালো অনেকক্ষণ ধরে আমরা সবাই বসে আছি একটু দাঁড়িয়ে নাম সংকীর্তনের মাধ্যমে ভগবানকে ভগবানের চরণে নিজেদের ভক্তিটুকু নিবেদন করার চেষ্টা করব সকলকে একটু দাঁড়ানোর অনুরোধ করছি আমি হ্যালো শ্রী শ্রী রাধাকৃষ্ণ যুগল সংঘের উদ্যোগে জানানো যাচ্ছে শ্রী শ্রী রাধাকৃষ্ণের মন্দিরের নির্মাণের কাজ চলতেছে আপনাদের মূল্যবান অর্থ দিয়ে একটু সহযোগিতা করে নিজেকে ধন্য করে তুলুন আপনার দান ধর্মীয় প্রেরণায় অক্ষত হয়ে থাকবে আপনাদের দান ধর্মীয় প্রেরণায় অক্ষত হয়ে থাকবে মন্দিরের নির্মাণের কাজ চলতেছে আপনারা যে যাই পারুন দান করে যাবেন হ্যালো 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 দাদা বেসটা একটুখানি বেস দেন হ্যালো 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 ओम जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त हरे कृष्ण हरे